यारा, ना जा यारा। हम लोग तीन ही झन जा रहे हैं, बाकी लोग धोखा दे दिया हम लोग। तो जो कुछ पिकनिक में खाना पीना में व्यवस्था रहथे, वैसे कुछ सारा सामान लेत हन। तो यहाँ पर भाई देख सकत हा, पैकिंग चल रहा है। पैकिंग चल रहा है। तो भाई कहाँ जात हस भाई? घर छोड़ के जा रहे हैं। घर छोड़ के जा रहे हो? घर वाले का मोबाइल तोड़ दिया हूँ 12। ओ भाई, पिकनिक सिकनिक मना के पूरा कंप्लीट फुल मजा के साथ। यहाँ पर हमर रोशनी सो गे हे, देख सकत हा, एदे सोए के एक्टिंग करत हे। क्या हुआ? क्या हुआ? हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करत हों, स्वागत करत हों। तो बोले तो वंदे मातरम, जय भारत, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, हमर रोशनी देख सकत हो, काफी समय हो गया, आज 8 बज गे। तो मैं कहीं जात हों आज मैं हा, तो कहाँ जात हों रोशनी? सरायपाली। तो सरायपाली कुछ काम हे मोर, एक ठा रील बनाना हे इंस्टाग्राम में, और कुछ हट के करना हे आज। तो मोर भाई नोबी सुमित के पास जात हों, स्मार्टी हस, ओमन ही सब कुछ करही और रील बनाबो अच्छा से और अपलोड करबो। तो आप मन मोर इंस्टाग्राम ला अभी तक फॉलो नहीं करे हो, मोतीलाल ब्लॉग के नाम से इंस्टाग्राम हे, ठीक है। और @motilalblog लिखहू तो आप मन सर्च कर लूहू और जाहू मोर इंस्टाग्राम फॉलो कर ले रहो, वहीं अपलोड होही, ठीक है। तो चलो मैं चलथों, फिलहाल अभी गाड़ी चालू करथों और चलथों, कुछ और दमदार करने वाला हूँ मैं आज। यारा ना जा यारा, यारा ना जा यारा। संगवारी, फाइनली मैं यहाँ पर बगौजी के पेट्रोल टंकी पहुँच चुके हैं। यहाँ पर पेट्रोल भी डला रहे हैं, 50 रुपये के भाई मन पेट्रोल डालत हे, देख सकत हो एदे बगईजोर के पेट्रोल टंकी। तो चलथों यहाँ से अब सीधा मैं सरायपाली। संगवारी हो, अभी अराउंड 11 बज चुके हैं और मैं नोबी सुमित भाई के घर आए रहे हूँ। काफ़ी समय हो गए, मैं सुबह से आ रहे हूँ, बातचीत करेन बढ़िया से और कुछ प्लानिंग करे हैं कि अपन ला बता रहे हैं रील बना के, तो ओला बनाबो। तो फिलहाल हमर दूसरा प्लान जम गे, अभी हमन कुछ पिकनिक देखे हो पहले मतलब ब्लॉग, तो ऐसे कुछ प्लानिंग करे हन, मैं करे हूँ, नोबी सुमित भाई करे हन और स्मार्टी हस भाई, हमर दो जी और संगवारी रहिसे, फिलहाल हमन आ नहीं पाइस कुछ कारणवश, आ नहीं पाइस हमन। तो अभी फिलहाल हमन ऐसे ही कुछ छोटा मोटा पिकनिक करत हन आज सरायपाली के आसपास ही एक तालाब है यहाँ साइड में, तो भाई मन देखे तो भाई मन के संग चलथन और एंजॉय करथन। कैसे भाई? ठीक है, एंजॉय। छोटा सा चेहरा दिखा है, देखो। ये बड़ा चेहरा है। तो अभी हम लोग जा रहे हैं पिकनिक। हम लोग तीन ही झन जा रहे हैं, बाकी लोग धोखा दे दिया हम लोग। धोखा बहुत लोग देते हैं, और जिंदगी में सब लोग धोखा देते हैं ना। धोखा देते हैं। मैं मेरा जिंदगी में बहुत देखा हूँ, जिसको ज्यादा चाहो, जिसको ज्यादा महत्व दो, वही धोखा देता है। हाँ। मैं सबसे ज्यादा बहुत बार धोखा खाया हूँ। हाँ, हाँ, हाँ। ये चीज को। तो चलो, अभी पहले चिकन और सामान लेने चलते हैं और कुछ कुछ सुमित के घर से पकड़ लेते हैं, जो जो सामान लगेगा। देखना है। तो बाकी इधर उधर से जुगाड़ कर लेंगे। चलो, आगे बने रहो ना। तो अभी फाइनली हमन पहुंच चुके हैं स्मार्टी हर्ष भाई के घर। देख सकत हा ब्लॉग में तो देखे छो आप मन। यहाँ पर नोबी सुमित भाई हमर और अरे भाई, तो यहाँ पर कुछ कुछ सामान लेथन, काबर पिकनिक जात हन, तो ओकर बर सामान लेना पड़ही, तो सामान लेथन और निकलथन। संगवारी हो, अभी करीबन 12 बज चुके हैं और हम चिकन लेन गे रहेन, चिकन वाला लाने, फिर वहाँ के ब्लॉग नहीं बनाए थे और सरायपाली घूमेन भाई मन। और अभी हमन स्मार्टी घर में हन, तो भाई अभी देख सकत हा कोल्ड कॉफी, तो कॉफी पीबो, ओकर बाद सामान वामान जो कुछ लेना है, बर्तन भाड़ा, यहाँ पर एक ठो आग भी के है और नीचे भी है, देख सकत हो ये दे। तो जो कुछ पिकनिक में खाना पीना व्यवस्था रहथे, वैसे कुछ सारा सामान लेत हन। तो फिलहाल अभी तो हम कॉफी पियत हन, आप मन भी एंजॉय करो। तो यहाँ पर भाई देख सकत हा, पैकिंग चल रहा है। पैकिंग चल रहा है हर सामान का, पानी बोतल और क्या क्या, कढ़ाई फढ़ाई सारा कुछ पकड़ ले। इसको देख। तो भाई कहाँ जात हस भाई? घर छोड़ के जा रहे हैं। घर छोड़ के जा रहे हो? तो देखो क्या क्या सामान पकड़ा है, घर छोड़ कर जा रहा है स्मार्टी हर्ष भाई। क्या प्रॉब्लम हो गया स्मार्टी हर्ष भाई जाने का? बहुत ज्यादा प्रॉब्लम हो गया। तो अब घर छोड़ कर जाना पड़ रहा है। ओ भाई, और यहाँ पर नोबी सुमित साथ दे रहे हैं इसका। घर वाले का मोबाइल तोड़ दिया हूँ 12। ओ भाई, मोबाइल तोड़ दिए हो? हाँ। Same you. 12,000 का है। 12,000 का? हाँ। मैं भी बात नहीं करूँगा आपसे। तो चलो संगवारी हो, पिकनिक स्थल में चलथन। संगवारी हो, फाइनली आप मन ला अभी बताए हन ब्लॉग में कि हमन जात हन पिकनिक में, कुछ अच्छा से प्लान करे हन। और पास में ही सरायपाली में जगह, यहाँ पर बूढ़ा तालाब बोलथे भाई मन, बूढ़ा तालाब बोलथे। अब मैं नहीं जानव का तालाब है जगह, बहुत ही अच्छा लगत है जगह, शांत देख सकत हो। तो फिलहाल ये पिकनिक वाला जो ब्लॉग है, तो एला मैं अलग से बनाने वाला हूँ, तो वो अलग से आप मन ला देखे बर मिल जाही, बहुत तगड़ा वाला देखे बर मिलही, दिल देख के खुश हो जाही, ठीक है। तो फिलहाल अभी भाई मन देख सकत हो पूरा सामान निकालत हे, तब तक मैं एकर अलग से ब्लॉग बनाने वाला हूँ। यहाँ तालाब भी हेबे, नहाहा धोहा वो ब्लॉग में, फुल मजा ही आप मन देखत रहू। तो चलो आप मन बने रहो। और आज मैं है ना कुछ अउ बहुत बड़े अलग से प्लानिंग करने वाला हूँ। हमार घर में मुनोवी सुमित भाई मन जाही, कुछ नया करने वाला हन, तो वो देखे मिलही। फिलहाल आई ये वाला नहीं देखे मिलही आप मन ला। तो चलो आप मन कंटिन्यू मोर ब्लॉग बने रहो। त संगवारी हो, वेलकम, फिर से welcome मोर ब्लॉग में। मैं अतका टाइम ला मैं हा आहूँ कहे रहे हूँ, कम से कम अभी 3-4 घंटा हो गए ये ब्लॉग में मैं नहीं आ रहे हूँ, अलग से ब्लॉग शूट करे हूँ पिकनिक वाला, तो आप मन ला जरूर मिल जाही, डिस्क्रिप्शन में लिंक मिल जाही। पहले अपलोड होही, थोड़ा देर में डिस्क्रिप्शन में डालहूँ या तुरंत डल गइस होही तो आप मन देख लूहू। तो अभी फिलहाल पूरा कंप्लीट पिकनिक सिकनिक बना के पूरा कंप्लीट फुल मजा इस ऐश के साथ यहाँ पर तालाब रहिस, नहायन धोयन खायन पियन पूरा। और यहाँ पर देख सकत हे पूरा खा पी के चटपट खत्म। यहाँ पर देख सकत हे मान भी धो डारेन और पूरा बोतल खाली पानी के। अब भाई ये जगह आराम करबो कहत हे, कैसे भाई? 5 मिनट। 5 मिनट आराम करबो। और भाई भी देख सकत हे, ये दे आराम करबो अभी। तो आराम हुआ यहाँ करथन 5-10 मिनट, फिर उसके बाद चलबो स्मार्टी घर, ओकर बाद हमर घर चलबो। कुछ आप मन ला बता रहे हैं, कुछ नया करने वाला हों, तब तक मोर ब्लॉग में आप मन बने रहो। अभी हम फाइनली वहाँ से निकल चुके हैं संगवारी हो, तो वहाँ पिकनिक स्थल से फाइनली निकल चुके हैं। तो संगवारी हो, फाइनली मैं घर पहुँच चुके हूँ, ठीक है। और जो आप मन ला बता रहे हैं, एक ठो रील बनाहूँ कहिके, तो देख सकत हो भाई मन दे बस कैमरा से ही शूट करत हन, आईफोन से। कैमरा वा कुछ नहीं, आईफोन से भी तगड़ा आथे। और यहाँ पर हमर रोशनी सो गए हे, देख सकत हे, सोए के एक्टिंग करत हे। तो चलो आगे आप मन बने रहो, मैं दिखात हूँ आप मन ला। आ जाओ। हाँ, झाँक के देख कैसे यहाँ ना। अब क्या करना है? बोलते रहो, बोलते रहो, रोशनी, रोशनी का हो? रोशनी, रोशनी का होगे? रोशनी, चलो, रोशनी, क्या हुआ? रोशनी, रोशनी, हिलाओ ना, रोशनी, हिलाओ। रोशनी, क्या हुआ? रोशनी, रोशनी, आओ आगे। हो गया। उसके बाद रोना है। सेम करना, सेम अभी रुको। हाँ। चलो। रोशनी, क्या हुआ? क्या हुआ? क्या हुआ? क्या हुआ? 11 बोल दे रहे हैं यहाँ पे। तो म्यूजिक थोड़ी ना आएगा ना। नहीं आएगा। चल, चल। चलो। हलाना है बस ना। वो आपका बाबू आ रहे हैं। रोशनी, रोशनी, हंसते गए। चलो, एकदम उदास हो जाओ, एकदम चिल्ला चिल्ला के रोने टाइप करो। माथा को मारो हाथ में। बस, परफेक्ट। ठीक है, दूसरा एंगल से ले ले, सेम चीज बाहर। ये पूरा परफेक्ट। ठीक है। यारा बोलो ना। यारा। तो संगवारी हो, बहुत ही मजा आथे शूट करे में, बहुत ही अच्छा लागत हे, हंसी मजाक फुल। तो अभी शूट करत तो बेटा बोल दो। हेलो गाइस कर बेटा, एती आ तो रे। चल हेलो गाइस कर तो बेटा। ऐसे हाथ लेती थी ना, मस्त बैठ, मस्त। हाँ, चल हेलो गाइस कर दे। Hello guys. Good morning guys कर दे। Good morning guys. Happy birthday. की हाल, सत श्री अकाल कर दे, की हाल कर दे। कहना, कहना बेटा, की हाल कर दे रे। कछु नहीं जाने। की हाल, सत श्री अकाल करना। आग जलाने वाला लेना है। चल। वो जो माथा नहीं धर रही थी, जरा धर रही थी। आया? आ गया। तो कैसे आया संगवारी हो? मस्त आया। बढ़िया, मस्त आया, तगड़ा। तो फाइनली हमर शूटिंग कंप्लीट हो चुके हे संगवारी हो। तो भाई मन कुछ खातिरदारी करत हन, यहाँ बड़े बड़े लड्डू हमर ब्लॉग में देखे रहे हो का? हाँ, वही वाला लड्डू आज मैं खिलाए हूँ। दो ब्लॉग में आप मन भी देखे रहे हो, बड़ा वाला लड्डू, ठीक है। तो भाई मन खात हे, कैसे लगत भाई? हाँ। मस्त लग रहा है टेस्ट। ये देखो, इतना बड़ा बड़ा लड्डू। तो भाई। पेट भर जाएगा इतना। तो भाई मन खात हे फिलहाल अभी। और यहाँ पर भाई मन के लिए चाय, बाप रे, 1 किलो चाय का रे, बड़े बड़े कप हे। तो यहाँ पर चाय, रोशनी चाय बनात हे, तो चाय वो पीथा। और मोर पेट काफी भर चुके संगवारी हो। आज पहले ब्लॉग में अपन देखे चिकन वाला कि देखे नहीं, मैं नहीं जानो दिन अतकी ज्यादा खाए चिकन, तब पेट ह टुनटुन ले लागत हे। कम से कम ना दो, चार, पाँच गिलास पानी पिए हूँ और एक ठो 20 रुपया पेप्सी बोतल, और वहाँ फिर भी स्प्राइट पिए रहेन और का कहते हमारे पिकनिक ब्लॉग में, तो पेट ह टुनटुन ले मोर भरे हे, पेट में अउ नहीं जाए शायद लगत हे मोला, तो भी मैं ठंडा ल पी देता हूँ और ज़्यादा वाला खात नहीं हूँ, पके वाला, और भाई मन ला खिलात हूँ मैं, ठीक है। तो चलो आगे बने रहिए। हमेशा आथे शूट करे में ना, संझा च आथे, शाम ढलथे ता, है ना? हाँ। हाँ। आज हम लोग का कुछ और प्लान था, लेकिन कुछ और प्लान बन गया, फिर कुछ और प्लान। अचानक से अचानक सब कुछ हुआ है। तीन ठो प्लान बन गया। लेकिन हो ही गया। चलो ठीक है, बाय बाय। बाय बाय। तो आज के ब्लॉग आप मन ला कैसे लगिस? तो अच्छा लगिस तो मोर चैनल ला सब्सक्राइब करो, वीडियो लाइक करो, शेयर करो। आगे मैं ब्लॉग और शूट नहीं करो, ठीक है, ब्लॉग ला एंड कर लेता हूँ। तो चलो, तब तक के लिए बाय बाय, सी you.